जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सीजी बाबू व्लॉग में। तो आज हमन जात हन भोरमदेव। तो बने रहा व्लॉग में, आप मन देखाबो पहुँचे के बाद, ठीक है। अभी रोड में हन, अभी निकलत हन, अभी के समय हो हे 10 बजे, ठीक है। तो हमन हा एक आध दो घंटा में पहुँच जाबो। बोल बम, बोल बम, बोल बम, बने रहो, बोल बम। चलो। तो संगवारी हो, हमन आ गेन सरोदा डैम। तो अभी के बज के 2-3 घंटा हो गए है ना, तो अभी हमन सब पहुंच गए हन सरोदा डैम में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो यहाँ से मस्त नहाबो, ओकर बाद ना मस्त फ्रेश होके जाबो मंदिर। मंदिर, मछली, मछली का? मछली। हाँ, तो बने रहा व्लॉग में। चलो, आप मन भी घूमे के मजा लो। नहीं आए हो, कौन कौन आए हो, सब कमेंट में बताओ। हरेली तिहार के। हाँ, हाँ, आज हरेली तिहार कहा दे, बताई तो जाने। नहीं जानत रहे। हरेली तिहार के आप सब झन ला गाड़ा गाड़ा बधाई। गाड़ा गाड़ा बधाई है। आज घूमे ला आए हन त हमन यार तिहारे ल भुला गे हवन, है नी? ठीक, तो बने रहा व्लॉग में, मस्त रेडी उडी होतन, नहातन, ओकर बाद मिलत, ठीक। तो संगवारी हो, हमन आ गे हन, अब ए मेर के नामे पता नहीं है, तो हमन आ गे हन, देख सकत हो। तो हमन आ गे हन, अब सरोदा बांध में नहात नहीं बनिस यार, जगह नहीं रहिसे, तो हमन अकन में नहात हन, देखा रे। तो, ए रे। साबुन बोहा गे। साबुन बोहा गे। हाथ रे पास, हाथ देखा भाई रे। क्या आदमी है? साबुन लगा के रहे। संगवारी हो, ए हमन आ गे मस्त। देखा, हमन आत हन, हमन ह देख सकत हो, बहुत मजा आथे। तो एंजॉय तो करना ही यार, घूमे जाबे, मतलब कहीं एंजॉय करना ही है, है ना? तो बने रहा व्लॉग में, बहुत मजा आने वाला है। यहाँ नहा के हमन जाबो सीधा मंदिर, ठीक है, दर्शन करे। तो आपो मन दर्शन करो, बने रहो व्लॉग में। मजा आथे, झरना से भी मजा आथे, झरना कम है यार, आप मन देख सकते हो, है ना? तो संगवारी हो देखो, हमन आ गे हन एदे, एमे रहिथे पुल मन डूब गे हावय रे, तो ऐसे जान लगत हावय जूता उता ल पकड़ के, बहुत बड़े पुल हे, छोटे। ठीक है, तो देखो पुल हे रे, तो मस्त मस्त जात हन ना, कैसे लागत? पहुँचने वाला हन, 1 किलोमीटर बचे हवय। अब देख ना, ऐसे पुल ला नहाक के जाए लगत हवे, बाढ़ आ गया हवे, पानी बहुत ज़्यादा, पानी उनी गिरे। तो बने रहा व्लॉग में। हाँ यार, ऐसा ऐसा ये करे लगथे ना। ठीक, तो देखो सब गाड़ी लगा के, हमर गाड़ी नहीं जाए कि बंद हो जाती तो कैसे जाबो घर, काय करबो, इसी का मना नहीं करें तो बंद करके जात हन। बने रहा व्लॉग में, ठीक है, अभी निकल जात हन। हाँ। अरे दादा, वो आ जाओ। ये दे संगवारी हो तो देख सकत हो, ये सामने के नजारा है, ये मंदिर। तो बने हैं, आओ ना रे इधर ही। तो देखो मंदिर ला, आप मन नहीं आए तो जरूर आओ घूमे बर। तो संगवारी हो, हमन आ गे हन मड़वा महल में। मड़वा ठीक है, तो जल्दी चलाओ भाई, अब लेट हो गया यार नहाए में, मैं रेडी होए में। तो हमन देखो आ गए हन, चलो आप मन ला देखात हन यहाँ के नज़ारा। ये हरे, चलो बैक कैमरा देखात हन। का देखत हस भाई? तो स्पष्ट निकाल दे, देख रहे ऊपर दूला। का हरे? हैं? का कर दे? एला योगी दिखा, योगी दिखा भाई। का कर दे किसे? का कर दे जी? नहीं, नहीं, हैं? देखो, ये हरे मड़वा महल, पुराना, अब्बड़, बहुत पुराना ये बने का, बता सब। देखो जी, यह कैमरा गंदा हो गया यार। ए, पोंछ देथे। ये देखो अब साफ साफ। तो संगवारी हो, हमन आ गेन देखो बोट में। देखो ये दे, यार देख गोड़ ला कइसे चलाय लगत हे। गोड़े गोड़ पिरावत हवे ना जी। हाँ। हाँ, तो मजा आवत हे बोट में। आप मन आओ, बहुत मजा आही, देखो मजा आथे। ये देखा, दू झन हवन मस्त। तुमन आवे दे, देख सकते हो, ठीक नजारा तो मिल जात मस्त। दू झन के 30 रुपया मात्र। आपो मन आओ, घूमो, मजा करो, ठीक है। देखो, अरे वो टाइम टाइम पैर पिरावत हे, देखा ना। ये दे रस्सी हवा वो दो साइड में, और रस्सी है, ये दे और गियर पहली, सबसे बड़ी भाई, ये दे मोड़े वाला गियर तको दे जी, हैंडल उंडल सब है मस्त। एती कैसे लगत हे यार, हैं? कैसे एती जल्दी भागत हवे? हैं? एती तो नहीं, एती भागत हवे जल्दी जल्दी। एती ओती कैसे मेहनत लगिस यार। ये देखो, बहुत मस्त। जस्ट मंदिर है पीछे में, तल दर्शन करे जाबो, बने रहा व्लॉग में, बहुत मजा आने वाला है। संगवारी हो, फाइनली हमन दर्शन कर चुके हैं, अब्बड़ भीड़ हवे यार, ठीक है। तो दर्शन हमन कर डरे हवन, अब जाबो सीधा हमन ह चिल्फी घाटी ऊपर चढ़बो। ये देख सकते हो आप मन, मंदिर बहुत भीड़ है, ओकर कारण आप मन ला देखा नहीं पाए हो, अंदर में वीडियो बना नहीं पाए हो, ओकर बर माफ करो यार। अब देख सकते हो बाहर के नजारा ला, ठीक है, देख सकते हो जैसे मंदिर बहुत साल पुराना मंदिर है। आप मन भी आओ, आप मन जाबो, बहुत टाइम हो गया यार आए है ना। देखो लाइन ला, यहाँ देख सकते हो, देखात हव आप मन। देखो लाइन ला, कतना लाइन लगे हे दे। अब ये हवे मंदिर, मेन मंदिर है। बहुत समय से खड़े रहे, ओकर बाद हमन ला दर्शन मिलिस। ठीक है, देख। जात हन बाहर, ठीक। तो संगवारी हो, तो हमन आ गे हन। ये देखो, पीछू में है बहुत अच्छा पहाड़, ठीक है। तो देख सकते थे, बहुत शाम हो गए यार, लेट हो गए चढ़े में ऊपर में, है ना। तो बने रहा व्लॉग में, आप मन ला तो मस्त देखा। देखो पाछे के नजारा देखो, कितना मस्त लगत है, पहाड़ है मस्त। देखो ना, देखो कितना ऊपर में हवन, है ना। ये दे बने रहा आगे। देखो, मस्त है दे सब झन। ये दे ऊपर में वो हवा, मस्त मस्त पहाड़ी।